कोई भी काम होए, बड़े या छोटे, मतलब कि कुछ भी चीज में मोला कोई लाज शरम की बात कुछ। बाकी 10 साल से यहाँ पे हमर मन के दुकान है चश्मा बिल्कुल कपल के नाम से फेमस रहे। हाँ। संगवारी हो, टिकटॉक के टाइम में तकरीबन 12 मिलियन के फॉलोअर रहिस ओखर। लगातार एक के बाद एक चार पांच मीटअप करा हे और क्यूट कपल के नाम से ज़्यादा फेमस रहिस उमन हा। दोनों जो कपल मन जब भी टिकटॉक में वीडियो बनावय, तो उखर मन के तारीफ जो वीडियो बनाए के हो, चाहे उमन ला फेम के बात हो, तो बहुत ज़्यादा फेम मिलत रहिस हवय। अभी इंस्टाग्राम में ओखर 1 लाख के आसपास हवय। तो ऐसे एक इन्फ्लुएंसर के पास में हमन ह आज पहुँचे हवन, जेकर नाम है ममता नागेश के नाम से जाने जाथे। और एमन ह एदे रिक्शा में चाय बेचथे। तो आज हमन जाने के कोशिश करबो, एक इन्फ्लुएंसर होके अधिकतर सोशल मीडिया में रहिथे, लेकिन सोशल मीडिया में रहे के साथ साथ अपन रोजी रोटी भी चलाना होथे। तो कहीं ना कहीं हमन देखेन कि ये आज के समय में ऐसना काम जल्दी कन करे ल नहीं धरे इन्फ्लुएंसर मन। तो चलो जानथन जी, आप मन के बहुत बहुत स्वागत। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। चाय के दुकान डाले हो, रिक्शा भी चलाथे, इसे करके समझ में आइसे। तो ये एक थोड़ा जर्नी बताते वो टाइम, टिकटॉक के टाइम के ला और अभी के स्थिति। अभी टिकटॉक के टाइम तो यहाँ पे हमर मन के, मतलब कि यहाँ पे तो 10 साल, मतलब 10 साल करीब हो गए दुकान लगा। जी। तो पहली चश्मा बेल्ट के दुकान रहिसे, ओकर बाद जब बस स्टैंड यहाँ पे आइस ना, तो का बोलथे, चाय ठेला डाले के, मतलब कि वो करें तो वहाँ, मतलब कि बस स्टैंड आए के बाद चाय ठेला डालेन। बाकी 10 साल से यहाँ पे हमर मन के दुकान है चश्मा बेल्ट। यहाँ चश्मा की दुकान पहली रहिसे, चाय की दुकान कब अभी आप भी, मतलब कि चश्मा की दुकान रहिसे, अभी 1 साल हो हे बंद करे कर कि ये रोड चौड़ीकरण होत रहिस ना, तो थोड़ा से वो होत रहिस, परेशानी होत रहिस रोड चौड़ीकरण के कारण, तो बंद कर दे रहे हैं। ओकर बाद फिर ये सब हो गए ना, तो फिर चाय ठेला फिर से चालू करें। अभी भी चश्मा बेल्ट की दुकान है ये दुर्गा चौक मठपारा में, अंश एक्सेसरीज करके। मतलब चश्मा की दुकान घलो हवय और चाय घलो बेचथो। हाँ। चाय बेचे में कोनो लाज तो नहीं है, जैसे कि हमारे मोदी जी चाय बेच के मोदी जी बनिस, जैसे कि नहीं, नहीं भाई, मोला कोई भी काम होए, बड़े या छोटे, मतलब कि कुछ भी चीज में मोला कोई लाज शरम की बात कुछ नहीं। तो चाय के बेचे के काम सिर्फ आप ही बस करथो कि आपके हस्बैंड जो है वो भी करथे? नहीं, ये काम सिर्फ मैं करथूँ, ये काम ला सिर्फ मोर बर ही, मतलब चाय ठेला चालू करे कि मैं यहाँ बैठूँ ऐसे करके। तो हमन सुनेन कि आप मन के पास में दू ठो रिक्शा है करके, तो दोनों हाँ, एक में चाय के काम? एक तो चाय के काम डल के, एक ला हस्बैंड चलाथे मोर। हाँ। तो ये जैसे चश्मा के बात होइसे, चश्मा दुकान बहुत पहले रहिसे, बाद में चाय के दुकान आप मन ओपन करे हो, तो टिकटॉक मतलब कि चाय की दुकान 3 साल हो गए, मतलब ये बस स्टैंड 3, 3.5 साल हो गए ना चालू हुए, तो बस स्टैंड आइस ना, तो चाय की दुकान डाले ना। ओकर बाद डाली। हाँ, हाँ, मतलब 3 साल चाय की दुकान हो गई। तो ये रिक्शा ला भी आप मन चलावत रहे पहली? अभी बीच में चौड़ीकरण होत रहिस तो चाय दुकान बंद करेन ना, हाँ। तो ई रिक्शा मैं खुद चलात रहे हूँ, हस्बैंड भी चलात रहिस एक ठो, और मैं खुद ई रिक्शा चलात रहे हूँ। ई रिक्शा चलाए के का फायदा, का नुकसान है? बहुत जन देखते हैं ना, रायपुर में बहुत ज्यादा ई रिक्शा है, कैसे? हाँ, एमे फायदा भी है, हो भी जाथे, अउ बहुत झन, मतलब कि बहुत झन के सोच है कि नहीं होए, बहुत झन के सोच है कि अब मतलब अपन अपन हिसाब से सब। कौन कौन सा टाइम में अपन ई रिक्शा चलावत रहे? अब मैं अपन घर वर के भी काम देखे लगथे, तो घर वर के काम पूरा करके निकलो, फिर दोपहर में घर में आराम करके फिर थोड़ा से एक आध घंटा शाम को, मतलब 7 बजे, मतलब अपन घर चले जात रहे। तो ई रिक्शा में कतेक कमाई हो जात रहिस? अब ई रिक्शा में तो वही 800, 1000 भर, 1000 ऊपर भी हो जात रहिस, जैसे बुकिंग जैसे जाना होत रहिस ना, तो ओकर से। और ये मैं चाय में अभी चाय में भी, हाँ, हाँ, चाय में, ये जगह ही वैसी ही ना, बस स्टैंड की जगह, हाँ। मतलब दिन भर चाय पीने वाला मन आते रहिथे, तो कहीं ना कहीं चाय के बढ़ोतरी ज्यादा है पीने वाला मन। त इस टिकटॉक के टाइम में 12 मिलियन आप मन के सब्सक्राइबर बतावत हे, 12 मिलियन रहिस हे। अभी इंस्टाग्राम में कंटिन्यू आप मन काबर नहीं करे? अभी हमन सुनेन कि 1 लाख के आसपास, 1-1.5 लाख हवय, तो ओला अगर अउ अच्छे से अगर ध्यान देते हो आप? अभी दोनों मतलब कि बिजी हो गए ना, अभी तो थोड़ा से ओकरे सेती ध्यान नहीं दे पात हन। अब आगे अउ है। बीच बीच में अपडेट रहिथे कि? हाँ, बीच बीच में अपडेट रहिथे, ध्यान है, मतलब कि आगे जाके अउ सोचे हन कि करबो। हाँ। अच्छा, रायपुर से अगर देखा जाए तो बहुत ज़्यादा अगर मीटअप कराने वाला है तो ममता नागेश के नाम, वो समय रहत रहिस कि ममता नागेश मन यहाँ मीटअप करवात हे, यहाँ मीटअप करवात हे करके, वो टाइम के एक समय कैसे रहिस हे? वो टाइम भी रहिस हे हमर मन के, मतलब हमन कपल के नाम से फेमस रहे। हाँ, क्यूट कपल, अब बेस्ट कपल, मतलब पब्लिक वैसी हमन ला वो नाम से मतलब लोगन जाना है। हाँ, हाँ। तो अभी वो चीज ला अगर टिकटॉक बंद होइस तेकर बाद इंस्टाग्राम में वो कंटिन्यूअस अगर वो चीज में वर्क करते हो तो तो अभी भी वैसे बरकरार रहितिस, अभी भी जानथे लोगन? हाँ, हाँ, अभी भी जानथे, लेकिन टिकटॉक के टाइम जो ध्यान देत रहे ना, वैसे अगर अभी भी ध्यान देते ना, तो अभी बहुत आगे हो जाते हैं, मतलब। और अभी भी है उतना, लेकिन अभी हमन उतना टाइम नहीं दे पाथन ना, तो एकरे सेती थोड़ा से अभी वो है। मतलब ज्यादा करके काम में फोकस हो गए थे। हाँ, हाँ। ठीक, तो अभी दुकान उकान बनाए के तैयारी चलत हे कि बस ई रिक्शा में ही समेटना है काम ला? अभी तो थोड़ा यही में ही समेटना है, फिर आगे चल के देख के, थोड़ा से जगह वगह देख के। तो इन्फ्लुएंसर मतलब जो सोशल मीडिया में रहिथे, ओमन ला बाकी दैनिक जीवन में और वो में सोशल मीडिया में रहना, कितना दोनों में परिस्थिति के सामना करना पड़थे, कैसे टाइप के मैनेज करथे, ये आप मन ला दिक्कत परेशानी होए हे, का कहना चाहोगे? अब घर परिवार, दोनों, हाँ, सब चीज ला देखना तो एक साथ नहीं हो पाए, लेकिन फिर भी थोड़ा बहुत मैनेज हमन करथन सब चीज ला देखे कि काम धाम भी, वो ला भी, घर परिवार ला भी, सब एक साथ, मतलब कि कवर तो नहीं हो पाए, लेकिन फिर भी करना पड़थे। हाँ, कोशिश करथन। अब सब झन के अलग-अलग भैया सोच रहिथे, अलग-अलग काम, तो सब अलग-अलग। अब पहली से ही हमन देखे हन कि बहुत कपल्स आगे बढ़े, वो अभी भी ना आगे बढ़ चुके हैं वही चीज में। हाँ, हाँ, बहुत सारा कपल मन आगे बढ़ चुके हैं। तो सबके अलग-अलग सोच हे कि अपन अलग-अलग काम है, अपन-अपन दिमाग से सब अपन-अपन आगे बढ़त हे। तो ठीक, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकत हो संगवारी हो, ये ममता नाम है और क्यूट कपल के नाम से ममता नागेश जो टिकटॉक में बहुत ज़्यादा चलत रहिस हे, अभी भी इंस्टाग्राम में 1 लाख, जैसे कि मैं शुरू में बताया, तो वैसने है। और अपन जीवन यापन करे बर, अपन घर परिवार ला चलाए बर यहाँ पे ई रिक्शा में चाय के ठेला खोले हवय। एक जो ई रिक्शा है, ओमे ओकर हस्बैंड जो है, वो हा सवारी के लाए ले जाए के काम करथे। तो दोनों में इसने काम चलत हवय। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगे, जरूर कमेंट करके बताहू। और का आप मन जानथव ममता नागेश ला? अगर जानथव तो का कोई संदेश होही तो कमेंट बॉक्स में आप मन ह जरूर लिख के बताहू। और एखर बाद हमन अउ काखर इंटरव्यू ले सकथन, ओखर अगर सजेशन देना चाहो दे सकथव। तो ये वीडियो बर आप मन ह का कमेंट लिखना चाहो, फटाफट लिखो। और अभी के लिए बस धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।